रानी की बात हो गए। कहाँ बानी जी? अरे रानी हम पूर्व टोले नाइल वानी रानी। करतानी अरे रानी कहा तारू का करतानी छठ पूजा बात तोरा का पता नहीं के हमारा देवा बतानी जजमान के। हाँ तो अपन अर्घ ना दियाई हाय छोटका रोता भूखे। अरे रानी टेंशन काहे नहीं बतारू हमारा देवा के आवा तानी जल्दी समझ लो बड़ा। भूखलो में देत बानी दुखे जी। अरे रानी तो का दिक्कत बा रानी हम काहे दुख थे अब रानी का दिक्कत बा हो का पर पता बा जरी। छोटा को रोवत बाटे भूखे जी। अरे रानी बाबूआ भूखल बताओ के दूधवा पिया दे रानी हमके थोड़ा लेट हो जाए रानी तो काहे घबरा बता रहा इतना का भइल बा इतना दिक्कत। धीरे धीरे भइल जाता घाम। अरे रानी इतना झूठ काहे बोला तारा अभी तो सूरज हमार निकला तारे रानी। अरग देवा के जजमान से हमें जल्दी आई ढालवा बा। करिले कौन जजमानी जी? अरे रानी जजमानी ना करब रानी गौवा के हम एकलौता पाड़े पंडित हई त ना हई। रामे न देग डाली जल्दी रौड़ाई। अरे रानी जल्दी हम कैसे आए रानी परबैती लोग ढेर बारिश हम तो लेट हो जाए रानी। फेरा में पड़ल बानी दोसरा के। अरे रानी हम बोला ना हम केकरा के मना करी ककरो मना नहीं कर पाए रानी। गुंजा ना बोला मैं अब करतानी आप जी। अच्छा रानी तू टेंशन न ला रानी हम बहुत रामपुरी के लेके जल्दी हम आवा ताने ठीक बा रानी। तब वही लोग वीडियो अच्छा लगे तो वीडियो लाइक शेयर कमेंट कर दो धन्यवाद फिर मिलबो वीडियो के साथ।